रामचंद्र की जय। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। पहिली वंदना सीतापति हो रामा, जग के पालन करता हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। दूसरा वंदना माता पिता हो रामा, अउ ए धरती म जनम देवइया हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। तीसरा वंदना गुरु के चरण हो रामा, अउ सबला ज्ञान देवइया हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। चौथा वंदना गाँव के शीतला दाई हो रामा, अउ गाँव के रक्षा करइया हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। पांचवा वंदना संत समाज हो रामा, अउ गलती ला माफ करइया हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। श्री राम जय राम, जय जय सियावर रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। बोल सियापति रामचंद्र की जय। प्रथम वंदौं पारब्रह्म परमानंद स्वरूपम। द्वितीय वंदौं गुरुदेव देव जेहि ज्ञान अनुपम। तृतीय वंदौं सब संत जोड़ कर तिनके आगे। मन वच काय प्रणाम करत, सब भाव भ्रम भागे। यहि भांति मंगलाचरण करि सुंदर ग्रंथ बखानिए। तह विघ्न को उपजय नहीं, यह निश्चय कर मानिए। ब्रह्म प्रणाम गुरु पुनि प्रणाम, करत सब संत करत मंगलाचरण यहा, नासत विघ्न। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। विश्व वंदनीय भारत माता के दुलौरिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बसे आदर्श ग्राम सिरसीदा के पावन माटी ला नमन करत, ए गांव ला संचालन करइया दशरथ तुल्य मोर पिताजी मन ला, सुमित्रा कैकेयी के मोर महतारी मन ला, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जइसे मोर बड़े भइया मन ला, गली खोर ला किलकारी दे के रौनक बढ़इया छोटे छोटे बाल गोपाल ला, अउ आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी भइया मन ला, आदरणीय उद्घोषक गुरुदेव जी ला, आदरणीय त्रिमूर्ति बइठे निर्णायक गण, जेमन दूध अउ पानी ला अलग करइया, अउ आज श्री रामचंद्र जी के पावन कथा ला सुने बर बइठे धर्म मंच में जम्मो संत समाज ला, माइक के माध्यम से श्री रामचंद्र जी के पावन कथा सुनइया जम्मो जीव ला अउ सुमधुर आवाज ला सब झन कर भेजइया आदरणीय माइक वाला बड़े भइया ला, अउ आज के राम कथा सुने बर आए संत समाज के पावन चरण में श्री हरि मिलन राम धुनी मंडली, ग्राम केकतीपारा कोरतरा, थाना चारमा, जिला उत्तर बस्तर कांकेर, छत्तीसगढ़ के छोटे छोटे लइका मन के तरफ से सादर प्रणाम हे, सादर प्रणाम हे, प्रणाम स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। बोले सियापति रामचंद्र की जय। सियापति रामचंद्र की जय। धन्य धन्य यह गांव को रामा, अउ धन्य हे इहाँ के छाँव हो। धन्य धन्य ये गांव के जीव हो रामा, जो लेवत हे हरि के नाम। कथे सियाराम। जय सियाराम। धन्य हे भइया, धन्य हे दाई, ये आदर्श ग्राम सिरसीदा ला, अउ धन्य हे इहाँ के छइहा दाई हो, अउ धन्य हे गांव में निवास करइया जीव ला, जे आज लेवत हे हरि के नाम, कथे सियाराम। जय सियाराम। अउ धन्य हे दाई हमर असन अभागा ला। ए कलयुग हरे दाई हो, कोन जनी आज एक समेती मोला नइ बलातिस। ते कलयुग में हमन जीवन यापन करत हन। कोन जनी मैं कहाँ रतेंव, कौन से जगह में खड़े रतेंव, अउ का काम करत रतेंव दाई, एकर कोई ठिकाना नहीं हे। लेकिन आज आयोजक समिति मोला ए मंच में खड़े होके लायक समझिस, अपन बेटा समझ के बलाय हे दाई हो। अउ आज मैं श्री रामचंद्र जी के पावन भजन ला करत हूँ, कही सियाराम। जय सियाराम। तो आवव दाई हो, श्री रामचंद्र जी के पावन चर्चा ला करबो, पावन कथा ला कहे के प्रयास करबो। ओकर पहले आज सुबह सुबह के समय हे, जेला हमन पहले पूजा अर्चना करथन गणेश देवता ला, ओकर पूजा अर्चना करथन, माँ जगदम्बा के पूजा अर्चना कर लेथन दाई हो। ओकर बाद में श्री रामचंद्र जी के पावन कथा ला आप मन के बीच में परोसे के प्रयास करबो, कही सियाराम। जय सियाराम। एक बार जोरदार जयकारा हो जाए दाई हो। गजानंद स्वामी की जय। विघ्नहर्ता गजानंद स्वामी की जय हो। नंद के लाला सांवर गोरिया अउ गौरी के गणराज हो, अउ पहिली तोला मनावंव हो रामा, पहिली तोला मनावंव राम। बोल गजानंद स्वामी की जय। गौरी के लाडले महिमा तेरी महान, गौरी के लाडले महिमा तेरी महान, गौरी के लाडले महिमा तेरी महान। करता हूँ सबसे पहले ओ राम, करता हूँ सबसे पहले पूजा तेरी जहाँ, गौरी के लाडले महिमा तेरी महान, गौरी के लाडले महिमा तेरी महान, ब्रह्मा की लाडली महिमा तेरी महान। करता हूँ सबसे पहले ओ राम, करता हूँ सबसे पहले पूजा तेरी जहाँ, गौरी के लाडले महिमा तेरी महान, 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 ब्रह्मा की लाडली महिमा तेरी महान, गौरी के लाडले महिमा तेरी महान। बोल गजानंद स्वामी की जय। बोल सरस्वती मैया की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल आदि शक्ति माँ जगदम्बा की जय। हे जग जननी दुर्गा मैया, अउ माता तोला बलावंव, आके लाज बचा दे मैया, भक्त खड़े दरबार। बोल दुर्गा मैया की जय। मैं तोला मनावंव दाई, मैं तोला मनावंव। मैं तोला मनावंव दुर्गा माता ओ भगवती चरण, मैं तोला मनावंव ओ, मैं तोला मनावंव दुर्गा माता ओ भगवती चरण, मैं तोला मनावंव ओ, मैं तोला मनावंव। वो भगवती चरण मैं तोला मनावा वो, मैं तोला मनावा दुर्गा, मैं तोला मनावा दाई, मैं तोला मनावा वो, मैं तोला मनावा दुर्गा, मैं तोला मनावा दाई, मैं तोला मनावा वो, मैं तोला मनावा दुर्गा माता वो भगवती चरण मैं तोला मनावा वो, मैं तोला मनावा दुर्गा माता वो भगवती चरण मैं तोला मनावा वो, मैं तोला मनावा दुर्गा माता वो भगवती चरण मैं तोला मनावा वो। काकर बेटा गणेश देवा, काकर बेटा रामे, काकर बेटा रामे, काकर बेटा गणेश देवता, काकर बेटा रामे, काकर बेटा रामे, काकर बेटा किशन कन्हैया, ओकर चलेवा नामे, ओकर चलेवा नामे, ओकर चलेवा नामे हो मैया, ओकर चलेवा नामे, ओकर चलेवा नामे। मैं तोला मनावा दुर्गा माता वो भगवती चरण मैं तोला मनावा वो, मैं तोला मनावा दुर्गा माता वो भगवती चरण मैं तोला मनावा वो, मैं तोला मनावा दुर्गा माता वो भगवती चरण मैं तोला मनावा वो, मैं तोला मनावा दुर्गा माता वो भगवती चरण मैं तोला मनावा वो। ये सुंदरी, इस रणभूमि में तुम्हें शोभा नहीं देता, शोभा नहीं देता सुंदरी। इस रणभूमि में महिषासुर के साथ। सुंदरी, अभी भी समय है, महिषासुर से शादी करोगी, शादी करोगी सुंदरी। अगर महिषासुर से तुम शादी करोगी ना, तो राजमहल में रानी बनकर रहोगी, रानी। ये सुंदरी, मान जाओ सुंदरी, मान जाओ, अभी भी समय है। अगर तुम महिषासुर से शादी करोगी ना, तो तुम्हें किसी से युद्ध करने की जरूरत ही नहीं पड़ेगा। मूर्ख महिषासुर, मैं तुम्हारी माँ की समान हूँ बेटा। तुम भूल गए, जिस समय तुम्हें ब्रह्मदेव ने वरदान दी थी, उसी समय तुम्हें चेतावनी भी दी थी। महिषासुर, तुम भूल गए, अगर वरदान को तुम नारी शक्ति के साथ टकराओगे तो तुम्हारा वरदान नष्ट हो जाएगा। बेटा महिषासुर, मान जाओ बेटा, यहाँ से चले जाओ, इसी में तुम्हारा कल्याण है। जाओ बेटा महिषासुर, यहाँ से चले जाओ। सुंदरी, महिषासुर रणभूमि में युद्ध करने आया है, युद्ध। महिषासुर से युद्ध करो। अगर इस युद्ध में महिषासुर विजय प्राप्त कर लेता है, तो तुम्हें महिषासुर से शादी करना पड़ेगा, शादी। सुंदरी, शर्त मंजूर है ना? तो मान जा, अभी भी समय है। मूर्ख महिषासुर, तुम्हारा पाप का घड़ा भर गया है बेटा। अब तुम्हारा युद्ध निश्चित है। तेरे जितने भी असुर साथी हैं, सभी को मैं इस रणभूमि में युद्ध करूंगा और सभी को नष्ट कर दूंगी। महिषासुर, अभी भी समय देती हूँ, अगर जाना है तो चले जाओ, नहीं तो मेरी बहन कालिका को बुला लेती हूँ। बहन कालिका, आ जाओ, आ जाओ बहन, इन सभी दुष्टों को नाश करके इस पृथ्वी को पवित्र करना है बहन, आ जाओ। बोलो काली मैया की जय। काली माई। दांत ल पीसत जाए वो, दानव बैरी मन हर कांपे, देवता मन थर्राए वो। बोल काली मैया की जय। काली बगिया गे, महाकाली बगिया गे, काली बगिया गे, महाकाली बगिया गे, काली बगिया गे, महाकाली बगिया गे, काली बगिया गे। लब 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 लाली बिंदिया धर धरे भागे। लब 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 लाली बिंदिया धर धरे भागे। लब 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 लाली बिंदिया धर धरे भागे। लब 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 लाली बिंदिया धर धरे भागे। पापी बर आगी बरसावत, पापी बर आगी बरसावत, काली, काली भगियागे माँ, काली भगियागे, काली भगियागे माँ, काली भगियागे, काली भगियागे काली, काली भगियागे, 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 काली भगियागे। बोले साचे दरबार की जय। बोले शेरावाली मैया की जय। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै मां नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कालीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै मां नमस्तस्यै नमो नमः। कहे न गा सियाराम। जय सियाराम। अइसे लागत हे दाई हो, आज सिरसीदा में नवरात्रि के पावन पर्व चलत हे, कहे सियाराम। जय सियाराम। एहा पावन पर्व नवरात्रि के नोहे दाई, एहा ना पितर के पावन पर्व हरे वो, एमे शक्ति आप मन के एकता के ए प्रतीक हरे दाई हो। या सिरसीदा के पावन गांव हा अतिक एकता हे दाई कि जम्मो देवी देवता के दर्शन होगे, कहे सियाराम। जय सियाराम। धन्य हे दाई, आज सुबह सुबह जम्मो देवी देवता के हमन दर्शन करत हन, कहे सियाराम। जय सियाराम। एक बार जोरदार जयकारा हो जाए दाई हो। बोले शेरावाली मैया की जय। बोले साचे दरबार की जय हो। बोले साचे दरबार की जय। ओ मैया जी हा धाम पधारहु हे मोर रामा। मैया जी हा धाम पधारहु राम। मैया जी हा धाम पधारहु हे मोर रामा। मैया जी हा धाम पधारहु माँ। बघवा सवारी में मैया अम्बे गौरी जावे हो। नाचत जावे काली माई हो हे मोर रामा। नाचत जावे काली माई हो राम। बघवा सवारी में मैया अम्बे गौरी जावे हो। नाचत जावे काली माई हो हे मोर रामा। नाचत जावे काली माई हो राम। नाचत जावे काली माई हो हे मोर रामा। नाचत जावे काली माई हो राम। बोल श्री रामचंद्र भगवान की जय। बोल श्री रामचंद्र भगवान की जय। कहत न गा सियाराम। जय सियाराम। बहुत सुंदर दाई हो, आज आप मन सब जम्मो देवी देवता के दर्शन करेव दाई, अउ आप मन के हमन दर्शन करके धन्य हो गेन, कहे सियाराम। जय सियाराम। कलयुग केवल नाम आधारा, अउ सुमर सुमर सब उतरहु पार, कथे सियाराम। जय सियाराम। एला मैं नइ कहत हों दाई हो, गोस्वामी तुलसीदास कहे हे कि कलयुग में केवल राम अउ नाम के सुमरन करके तरना हे कथे सियाराम। जय सिया राम। द्वापर युग होइस दाई हो, त्रेता युग होइस, सतयुग होइस, ये युग मन ह बड़ कठिन रिहिस कथे दाई। वो तीनों ठन युग जे ह बीत गे हे, जेला हमन नी जानन वो युग ला दाई। वो युग ह ना अतिक कठिन रिहिस कथे, ए भव सागर ले तरे बर, भगवान ला पाए बर दाई। अतिक तपस्या करे, अतिक तपस्या करे कि शरीर के मांस गल जाए कथे दाई हो, शरीर में दियार चढ़ जाए कथे। लेकिन आज ये कलयुग ला अतिक सरल बना दे हे दाई। गोस्वामी तुलसीदास जी कहे हे कि कलयुग केवल नाम अधारा, अउ सुमर सुमर सब उतरहु पारा कथे सियाराम। जय सिया राम। ये कलयुग में दाई केवल भगवान के नाम ल लेके ये भवसागर ले तरना हे दाई। अब आज आयोजक समिति अउ दानदाता मन हे ना, इही जो कलयुग में राम नाम ल लेके तरना हे कहिके दाई, अतका बड़ आयोजन ल रचे हे कथे सियाराम। जय सिया राम। अब मैं सबो झन नइ हे तने गात हों, ये बूता करे के बेरा हरे, बहिनी दीदी मन सब काम बूता करत होही घर में, ओ मन हा माइक के माध्यम से ये श्री रामचंद्र जी के पावन कथा ल सुनत हे कहे सियाराम। जय सिया राम। अब ये दीदी बहिनी मन से जतिक घर में काम करत हो, वहू मन ल कथों कि कलयुग केवल नाम आधारा, अउ सुमर सुमर सब उतरही पारा कथे सियाराम। जय सिया राम। कलयुग में केवल भगवान के नाम ल लेके तरना हे दाई, भगवान के नाम ल लेके भवसागर ल पार करना हे। आज सुंदर दो दिवसीय सिरसीदा के पावन गांव में श्री रामचंद्र जी के पवित्र गंगा बहात हे, इही गंगा में डुबकी लगा के अब सब ल तरना हे कथे सियाराम। जय सिया राम। अउ ये गंगा ला बहाए बर दाई हो, जो दान दे रथे ना अपन मेहनत पसीना के कमाई ला, वो दानदाता अउ आयोजक समिति के हमर कर्मठ सदस्य मन बर, जो इहाँ अध्यक्ष, उपाध्यक्ष एवं जम्मो हमर नौजवान संगवारी मन बर एक बार जोरदार जयकारा हो जाए। बोले आयोजक समिति की जय। जय सियाराम। जय सिया राम। तो आवव दाई हो, श्री रामचंद्र जी के पावन प्रसंग ल कहे बर ए धर्म मंच में समय अनुसार हमला सुंदर प्रदान करे हे कहे सियाराम। जय सिया राम। मैं ज्यादा पढ़े लिखे नइ हों दाई हो, ना कोई संत न हों, ना ज्ञानी न हों, तुहरे मन के पढ़ा लो लइका, तुहरे मन के सिखा लो लइका हरों। श्री रामचंद्र जी के पावन कथा, जेला गोस्वामी तुलसीदास जी रचना करे हे रामायण में, वहीं से छोटे से टुकड़ा ला निकाल के प्रसाद के रूप में बांटे के प्रयास करहूं कहे सियाराम। जय सिया राम। मोर कहे के बताए के में कोई प्रकार से गलती हो जाही दाई हो, तो अपन छोटे लइका समझ के मोला क्षमा कर दू कहे सियाराम। जय सिया राम। अउ ये बाल कांड के कहानी हरे दाई हो, बाल कांड के कथा हरे। गुरु विश्वामित्र जी दंडक वन में कई वर्ष तपस्या करके अपन तपस्या राम लक्ष्मण के साथ में पूर्ण कर रथे दाई हो, अउ राम लक्ष्मण ला संपूर्ण विद्या के दान करथे, अउ वहां से गुरु विश्वामित्र जी राम लक्ष्मण ला एक दू ठन राज्य ला घुमा के दीक्षा लेवाथे अउ गुरु के उपाधि ला पाथे। वइसने मन में विचार करे दाई, अउ धीरे धीरे दंडक वन ला छोड़े हे, अउ वहां से धीरे धीरे आगू बढ़त हे कहे सियाराम। जय सिया राम। अउ समय बड़ा बलवान हे दाई हो, समय रहित राम अउ सीता के बिल्कुल ए मंच में बिहाव कराबो। काबर कि राम भगवान दंडक वन से निकल के सीधा जनकपुरी के रास्ता पकड़े रथे दाई हो, अउ वहां जाके शिव धनुष ला तोड़ के सीता के साथ में शादी करथे। इही कथा प्रसंग ला झांकी के माध्यम से अलवा जलवा दिखाए के अउ बताए के प्रयास करबो दाई कहे सियाराम। जय सिया राम। तो आवो दाई हो, श्री रामचंद्र जी के पावन कथा एक भजन के साथ सादर आप सबो झन ला समर्पित हे कहे सियाराम। जय सिया राम। तैं भजन कर ले दीदी मोर, तैं भजन कर ले भैया गा। तन के राहत ले भजन कर ले, तैं भजन कर ले भैया गा। तन के राहत ले भजन कर ले। माटी के काया माटी मा जाही राम, माटी के काया माटी मा जाही राम, ये माटी मा जाही सिया राम। तन के राहत ले भजन कर ले, तैं भजन कर ले दीदी हो। तन के राहत ले भजन कर ले। हे रामा सिया राम भजो रामा सिया राम, रामा सिया राम भजो रामा सिया राम, रामा सिया राम भजो रामा सिया राम, रामा सिया राम भजो रामा सिया राम। दाई हो। आज राम लक्ष्मण गुरु विश्वामित्र जी रहय, तो सुंदर कइसे दंडक वन ल छोड़े दाई, अउ धीरे धीरे कइसे आगू बढ़त हे कहे सियाराम। जय सियाराम। राम मंगल भवन अमंगल हारी हो रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा हो रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा हो रामा, सिया रामा। राम जपहु सुदशरथ अजर बिहारी हो रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा हो रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा हो रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा हो रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा हो रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा हो रामा, सिया रामा। अउ सुंदर दाई हो, आज राम लक्ष्मण गुरु विश्वामित्र जी रहय तो दंडक वन ल छोड़ के कइसे आगू बढ़े कथे सियाराम। जय सियाराम। जइसे जइसे आगू बढ़थे दाई हो, आज राम लक्ष्मण गुरु विश्वामित्र जी आज जनकपुर के रस्ता पकड़े अउ उही रस्ता में एक गौतम ऋषि के कुटिया हे कथे सियाराम। जय सियाराम। अउ गौतम ऋषि के कुटिया के आगू में दाई हो माता अहिल्या सुंदर श्राप बस पथरा बने हे। गुरु विश्वामित्र जी रहय तो सुंदर राम के ध्यान आकर्षण करे बर लगथे कि राम, वो कुटिया देखत हस बेटा, वो कुटिया के आगू में ना वो पत्थर दिखत हे, वो कोई साधारण पत्थर नो हे बेटा, वो ह ना श्राप बस पथरा बने हे, माता अहिल्या हरे कथे सियाराम। जय सियाराम। अउ इही करा के कथा दाई छेपक में हवे, हमन सबो झन जानत हन कि माता अहिल्या के उद्धार कइसे होइस। आप सबो झन जानत हो दाई हो, माता अहिल्या के उद्धार कइसे हो हे कि भगवान श्री रामचंद्र जी के पांव के धुर्रा पड़िस, माता अहिल्या उद्धार हो गे। लेकिन ये बात ला बहुत कम जानथन दाई कि माता अहिल्या पथरा काबर बने हे। कोन कोन जानत हो मोर दीदी हो, भैया हो, माता अहिल्या पथरा काबर बने हे? ते जरूर हमर मन के एक रामधुनी ल अउ देखे रहे होबे बहिनी। काबर एक कथा छेपक में हे दाई हो, काबर ये छेपक में हे, ते बहुत कम ये प्रसंग में आथे। तो आवव एक बार जोरदार श्री रामचंद्र जी के जयकारा करथन। काबर गुरु विश्वामित्र जी राम ला बताथे कहे सियाराम। जय सियाराम। बोल श्री रामचंद्र भगवान की जय। गुरु विश्वामित्र जी रहय तो कथे सियाराम, एक समय के बात हरे बेटा, जब गौतम ऋषि माता अहिल्या बहुत सुंदर ढंग से जीवन यापन करत रहिस हे, उही बीच में इंद्रदेव के नजर लग गे सियाराम। जइसे नजर लगिस ना, तो ये दोनों पति पत्नी एकदम भगवान के भक्त हरे, एमन बहुत सुंदर जीवन यापन करत हे, एमला दोनों ला कइसे अलग किया जाए, अइसे षड्यंत्र रचे कथे सियाराम। जय सियाराम। अउ इंद्रदेव रहय तो वो दोनों ला अलग करे बर दाई, रात्रि 2 बजे रहिस, मुर्गा के आवाज निकाल दिस, माया के मुर्गा के आवाज ला निकालिस। गौतम ऋषि कुटिया ला छोड़ के नहाए बर चल दिस कथे दाई। जइसे नहाए बर गिस ना, तो इंद्रदेव रहय तो अपन भेष ला गौतम ऋषि बना के कुटिया में प्रवेश करिस कहे सियाराम। जय सियाराम। कुटिया में प्रवेश होइस दाई हो, तो माता अहिल्या निद्रा में सो रथे। जेन बिस्तर में माता अहिल्या सो हे सियाराम, उही बिस्तर में जाके बइठ गे। ओती गंगा मैया प्रगट हो गे। गौतम ऋषि ल कथे, गौतम ऋषि, तोर साथ में अनर्थ होही बेटा, तोर कुटिया में अन्याय होने वाला हे, ते वापस चले जा, अभी रात्रि के 2 बजे हे कहिस सियाराम। जय सियाराम। गौतम ऋषि नी नहाए दाई हो, बिना नहाए दौड़ के वापस आइस ना, तो वाकिफ में देखिस जे बिस्तर में माता अहिल्या सो हे, उही बिस्तर में एक झन अउ गौतम ऋषि बइठे रथे। वो कोन हरे दाई? इंद्रदेव कहे सियाराम। जय सियाराम। इंद्रदेव गौतम ऋषि के भेष में बइठे रथे। गौतम ऋषि कुटिया के बहिरी ल देखिस, गौतम ऋषि तो मैं हरों, अउ ये बिस्तर में बइठे हे ते कोन हरे? आवाज लगइस, गुस्सा हो गे कि आज मोर साथ में धोखा होत हे, ये मोर पत्नी के चाल हरे, अइसे ओकर मन में भरम हो गे दाई हो। गौतम ऋषि रहय तो पगला गे, कोई चीज के सुध नइ हे। इंद्रदेव ओकर मन ल भ्रमित करे बर अपन असली रूप ल देखा के चल दिस कहे सियाराम। जय सियाराम। अउ उही बीच में दाई हो गौतम ऋषि रहय तो अति गुस्सा हो गे, अति क्रोध हो गे। ओ माता अहिल्या ला चिल्लाए बर लगिस कि नारी के नाम से कलंक हस अहिल्या। उही समय में दाई हो माता अहिल्या नींद से जागथे, वो कोई बात ला नइ जानत हे। माता अहिल्या नींद से जागिस। माता अहिल्या कथे, पति देव का होगे, मैं तो कुछु नइ करे हंव। अउ अभी ते कहा दे 2-3 बजे रात के काला चिल्लात हस? गौतम ऋषि कथे, मैं तोर बात नइ सुनों अहिल्या, मोर साथ में बहुत बड़े धोखा होए, मोर साथ में बहुत बड़े छल होए हे। बाहर निकलिस, माता घला पीछू पीछू निकलिस दाई हो, हाथ ला जोड़ के कथे, मोर से का गलती होगे स्वामी, मोला बता दे स्वामी, का गलती होगे? गौतम ऋषि कोई बात नहीं करिन दाई हो, कमंडल ले जल ला निकालिस। अहिल्या, ते नारी के नाम से कलंक हस, पत्नी के नाम से कलंक हस। अहिल्या, आज मैं तोला श्राप देत हों सियाराम, ते पथरा हो जा। उही दिन ले दाई माता अहिल्या पथरा के रूप में बइठे हे। कुछ दिन के बाद गौतम ऋषि ला पता चलिस कि मोर पत्नी के कोई गलती नहीं हे। जगह जगह जाके वो अपन श्राप ला वापस लेके प्रयास करिस दाई हो, लेकिन श्राप वापस नहीं होइस। ओला आश्वासन मिले रहिस हे कि हे गौतम ऋषि, त्रेता युग में श्री रामचंद्र जी इही रस्ता ले जनकपुर जाही, ओकर पांव के धुर्रा ए पथरा म पड़ही, तब जाके तोर पत्नी के उद्धार होही। ओला आश्वासन मिले हे। आज गुरु विश्वामित्र जी रहय तो सुंदर राम ल कथे, जाव राम, माता अहिल्या के उद्धार कर दो। कहे सियाराम। जय सियाराम। जैसे आपके आज्ञा गुरुदेव। सुंदर श्री रामचंद्र जी रहय तो आशीर्वाद लेके माता के उद्धार करे बर कइसे आगू बढ़त हे। कहे सियाराम। जय सियाराम। हरि भजन गाले चोला तरही राम। प्रभु भजन गाले काया तरही राम। हरि भजन गाले चोला तरही राम। प्रभु भजन गाले चोला तरही राम। तैं हा सबरी ल तारे राम, अहिल्या ल तारे राम, सबरी ल तारे राम, अहिल्या ल तारे राम। कृपा हे तोर रामा, हरि भजन गाले चोला तरही राम। प्रभु भजन गाले काया तरही राम। हरि भजन गाले चोला तरही राम। प्रभु भजन गाले काया तरही राम। बोलो सियापति रामचंद्र की। जय। आज माता के उद्धार होगे दाई हो, जइसे माता के उद्धार होइस तो श्री रामचंद्र दिखथे अउ कोई नहीं हे दुनिया में। ओला याद हे कि मैं पत्नी के नाम से कलंक हों, मोर पति देव के श्राप हे, मैं कहाँ जाहूँ, कोन ला मुँह दिखाहूँ। भगवान के पाँव में गिर के ओ ना रोए बर लगथे, गिड़गिड़ाए बर लगथे कि परमात्मा, प्रभु, मोला काबर उद्धार करे हस? मोर पति देव के श्राप हे, मैं नारी के नाम से कलंक हों, पत्नी के नाम से कलंक हों, परमात्मा। मोला ते नारी बना, पथरा बना दे, मोला पथरा बना दे, मोर ऊपर कृपा मत बरसा प्रभु। मैं आज नारी के नाम से कलंक हों, दुनिया में कोन ला मुँह देखाहूँ? भगवान, मोला ते फिर से पथरा बना दे। माता रहय तो पाँव ला पकड़ के गिड़गिड़ाए बर लगथे दाई हो। भगवान राम रहय तो बड़ा प्रेम से उठाथे, सियाराम कथे, माता, एमे ना जे गलती करने वाला हे, वो गलती के सजा भोगत हे, अउ तोर पति देव ना आज जिंदा हे, वो ह मोर धाम में साधु महात्मा मन के सेवा करत हे। अतिक बात ल सुनिस माता रहय तो दाई हो, भगवान के पाँव ल पकड़ लेथे, प्रभु जी, मोर पति जिंदा हे, मोर पति कहाँ हे? मोर पति देव से मिलना चाहिए। अउ सुंदर आज माता रहय तो सुंदर पति देव के दर्शन करे बर भगवान ला गुहार लगाथे, भगवान, मोर पति देव के पास मोला जाना हे, मैं कइसे जाहूँ? मोला कोई रास्ता बता दे प्रभु, मैं कइसे जाहूँ? मोला रास्ता बता दे। भगवान राम रहय, माता रहय तो हाथ ला जोड़ के ओला रास्ता पूछथे दाई हो। भगवान के प्रणाम करथे कि भगवान, मोला आशीर्वाद दे दे। भगवान राम रहय तो तथास्तु माता, जाव धाम पधारो। कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, आज माता अहिल्या रहय तो आशीर्वाद पा के सुंदर धाम चले जाथे। भगवान श्री रामचंद्र जी गुरुदेव के प्रणाम करके आशीर्वाद लेथे। कहे सियाराम। जय सियाराम। हरि भजन गाले चोला तरही राम, प्रभु भजन गाले जिवरा तरही राम। हरि भजन गाले चोला तरही राम, प्रभु भजन गाले जिवरा तरही राम। तैं हा सबरी ल तारे राम, अहिल्या ल तारे राम, सबरी ल तारे राम, अहिल्या ल तारे राम। कृपा हे तोर रामा, हरि भजन गाले चोला तरही राम, प्रभु भजन गाले जिवरा तरही राम। हरि भजन गाले चोला तरही राम, प्रभु भजन गाले जिवरा तरही राम। हव दाई, यार सुंदर राम लक्ष्मण गुरु विश्वामित्र जी रहय तो धीरे धीरे आज आघू बढ़त हे दाई हो, जइसे जइसे आघू बढ़थे आज जनकपुरी के तीर में पहुंच जाथे। राम लक्ष्मण गुरु विश्वामित्र जी, गुरु विश्वामित्र जी रहय तो राजा जनक जी के फुलवारी ला देखथे दाई हो। फुलवारी ला देखिस ना तो राम अउ लक्ष्मण ला कथे, तुमन बहुत दूर से रेंगत रेंगत आहू बेटा, तुमन भुखा गे हो, मोला मालूम हे, मोला पता हे। जाव ए फुलवारी में कई प्रकार के तुमला फल मिलही, जाके फल प्राप्त कर लेव कहिस सियाराम। जय सियाराम। राम अउ लक्ष्मण सुंदर आशीर्वाद लेत के दाई हो, आज वो फुलवारी में सुंदर फल खाए बर चले जात हे कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, उही फुलवारी ला गोस्वामी तुलसीदास जी हा फुलवारी लीला के नाम से रचना करे हे कथे सियाराम। जय सियाराम। काबर दाई हो कि उही फुलवारी में भगवान राम अउ सीता एक दूसरा के पहिली दर्शन करे हे दाई हो। आज उही फुलवारी में भगवान राम रहे तो सुंदर फुलवारी में फल ला खाए बर जात हे दाई हो। अउ उही फुलवारी में माता सीता रहय तो रोज के पूजा अर्चना करथे, उही फुलवारी में फूल ला टोरथे दाई। आज उही फुलवारी में सुंदर फूल टोरे बर सखी मन के साथ कइसे चलन लगे कहे सियाराम। जय सियाराम। अउ चंदा के थारी कपूर के बाती सजा के आहूं राम। चंदा के थारी कपूर के बाती सजा के आहूं राम। तोरे दुआरे मोरे अटारी हे मोरे राजा राम। तोरे दुआरे मोरे अटारी हे मोरे राजा राम। चंदा के थारी कपूर के बाती सजा के आहूं राम। चंदा के थारी कपूर के बाती सजा के आहूं राम। तोरे दुआरे मोरे अटारी हे मोरे राजा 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 राम। अउ सुंदर ये दिन कइसे माता सीता ह कहो राम, अउ सखी मन के साथे मा दाई ये दे चलन लागे राम। सुंदर रामा ये दिन दाई चलन लागे राम। चंदा के थाली कपूर के बाती सजा के आहूं राम। चंदा के थाली कपूर के बाती सजा के आहूं राम। तोरे दुआरे मोरे अटारी हे मोरे राजा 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 राम। अउ सुंदर दाई हो, सखी मन रहय तो सुंदर माता सीता के साथ में घूम घूम के फूल ला टोरत रथे दाई। एक झन सखी रहय तेकर नजर पड़ जाथे, ए दैया रे, यहाँ दिया, यहाँ दिया, एमन कोन हरे बहिनी, एमन कहाँ ला आहे? एमन तो हदिया सोना चांदी हीरा मोती के, एमन हदे सजे हे दाई, एमन कोई साधारण नोहे या, एमन राजकुमार होही, राजकुमार कहे सियाराम। जय सियाराम। अउ सखी रहय तो माता सीता ल कथे, चल ना बहिनी तीर में जाबो, चल ना कहे सियाराम। जय सियाराम। ए डहर लक्ष्मण रहय तो कथे, भैया, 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 कहा सुंदर तीर में जाथे दाई हो। राम रहय तो कथे, हाँ भाई लक्ष्मण, का होगे कहे सियाराम। जय सियाराम। लक्ष्मण कथे, भैया, इहाँ ना फुलवारी में हो सकथे रखवारी मन आ गिस होही, ओ मन ह ना हमरे मन के चर्चा करत हे भैया, चल अब हमला इहाँ ले चले जाना चाहिए कहे सियाराम। जय सियाराम। राम रहय तो कथे, नहीं भाई लक्ष्मण, हमन कोई चोरी करे बर नहीं आए हन, हमन तो इहाँ फल ला टोर के खात हन। हाँ, बिल्कुल हमन चले जाबो, लेकिन थोड़ा देर अउ रुक लेथन कहे सियाराम। जय सियाराम। लक्ष्मण रहय तो दाई हो जल्दी गुस्सा हो जाथे, अपन भैया बेकन गुस्सा होगे। भैया ल कथे, भैया, अगर तोला विश्वास नहीं हे ना भैया, ते अपन कान में सुन लेबे। चल, उकरे, ओमन हमरे मन के चर्चा करत हे। अइसे कथे दाई हो, अउ सुंदर लक्ष्मण रहय ना तो भगवान श्री रामचंद्र की हाथ ला पकड़ लेथे। अउ देखो दाई हो, आज राम अउ सीता रहय ना, एक दूसरा के दर्शन करे बर काकर माध्यम से जात हे? राम अपन छोटे भाई के माध्यम से माता जगत जननी सीता के दर्शन करे बर जात हे दाई हो। अउ माता जगत जननी सीता रहय तो सखी मन के साथ में आज श्री रामचंद्र जी के दर्शन करे बर जात हे। चलत रथे, चलत रथे, सखी मन कथे, "यहाँ दे आया, आघुच में आगे बहिनी, आघुच में आ गया, इही मन हरे, इही मन," कथे सियाराम। लक्ष्मण कथे, भैया, इही मन हरे हमर बारे में चर्चा करत रहिस हे। अउ सुंदर, आज राम अउ माता सीता एक दूसरा ला देखिन दाई हो, तो उकर आँखी मिलखी मारे बर भुला गे। एक दूसरा ला अइसे देखत हे, अइसे देखत हे कि आज मिलखी नहीं मार सके कही सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर ये रहा, लक्ष्मण रहा है। तो जइसे भैया माता सीता के दर्शन करिन, दुरिहा हट जाथे लक्ष्मण हा। अउ एड़ा सखी मन रहा है तो घूम घूम के फल ला टोड़े बर लग गे, फूल ला टोड़े बर लग गे। अउ सुंदर दाई एक दूसरा को मन दर्शन करत हे कही सियाराम। जय सियाराम। नैना ले तीर आर पार हो गे राम, नैना ले तीर आर पार हो गे राम। सिरतो कसम से रामा, कि सबले बेड़ा पार हो गे राम। सिरतो कसम से रामा, कि सबले बेड़ा पार हो गे राम। नैना ले तीर आर पार हो गे राम, नैना ले तीर आर पार हो गे राम। सिरतो कसम से रामा, कि सबले बेड़ा पार हो गे राम। सिरतो कसम से रामा, कि सबले बेड़ा पार हो गे राम। सिरतो कसम से रामा, कि सबले बेड़ा पार हो गे राम। सिरतो कसम से रामा, कि सबले बेड़ा पार हो गे राम। सिरतो कसम से रामा, कि सबले बेड़ा पार हो गे राम। बहुत सुंदर दाई हो, लक्ष्मण कथे, अरे भैया उही जगह में खड़े हे, भैया के तीर में जाथे, भैया, भैया, लेकिन आज श्री रामचंद्र जी रहा है तो माता सीता के दर्शन करत हे दाई हो, ध्यान मग्न हे। लक्ष्मण कथे, अरे भैया ला आवाज सुनाई नहीं देथे, जाके खांद ला हिलाथे, भैया, भैया, तब जाके श्री रामचंद्र जी के ध्यान भंग होथे दाई हो। लक्ष्मण कथे, भैया, गुरुदेव हमर मन के प्रतीक्षा करत हे, इंतजार करत हे, चल हमला चले जाना चाहिए कथे। राम रहा है तो अपन छोटे भाई लक्ष्मण के साथ गुरुदेव के पास जाए बर लगथे दाई हो। एड़ा सखी मन कथे, आई माता सीता तो उहिच कर खड़े हे, आगू में कोई नहीं हे, काला देखत हे। अउ सुंदर आज राम अउ लक्ष्मण रहा है तो आगू बढ़थे, सखी मन एड़ा सीता ला कथे, ए आ सीता, ए आ। तब जाके ध्यान भंग होथे दाई हो। सीता कथे, आई आगू में तो कोई नहीं हे। अउ सखी मन कथे, काला देखत रहे बहिनी, काला देखत रहे आ? सखी मन के बात ल सुनिस माता सीता रहा है तो लजा जाथे दाई हो। अउ सखी मन कथे, चल ना यार, ते आज हमला गारी खवाबे बहिनी, पूजा करे बर देरी होथे, चल मंदिर जाबो, चलो कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, सखी मन रहा है तो सुंदर माता सीता के साथ में कइसे मंदिर चलन लगे कहे सियाराम। जय सियाराम। अउ चल भैया देवता ला मनाबो, अउ चल ना दीदी देवता ला मनाबो राम। चल भैया देवता ला मनाबो, चल ना दीदी देवता ला मनाबो राम। श्रद्धा के फूल ला चढ़ाबो, श्रद्धा के फूल ला चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो राम। चल भैया देवता ला मनाबो, चल ना दीदी देवता ला मनाबो राम। चल भैया देवता ला मनाबो, चल ना दीदी देवता ला मनाबो राम। बहुत सुंदर दाई हो, माता सीता रहा है तो सुंदर शिव धनुष के आज पूजा करे बर शिव मंदिर पहुंचे हे दाई हो, अउ सुंदर पूजा अर्चना करत हे। राजा जनक जी रहा है तो बगिया में घूमत हे दाई हो, ओकर मन में बात चलत हे। का बात चलत हे दाई? जे धनुष के रोज के माता सीता पूजा अर्चना करथे दाई हो, उही धनुष बर सोचत हे। काबर? राजा जनक जी रहा है तो अपन बेटी ला देखथे। काबर? शिव जी के धनुष में इतना प्रेम हे, इतना लगाव हे, अउ उही धनुष के भक्त हरे। तो आज राजा जनक जी के मन में बात चलत रथे, क्यों ना मोर बेटी एक ठन हाथ में उठा के रोज के पूजा अर्चना करथे, तो हो सकथे मोर बेटी के बराबर कोई राजा होही, जे ह धनुष ला उठा लिही, उही राजा के साथ में मोर बेटी के बिहाव करतेंव। अइसे सोचत सोचत राजमहल में पहुंचथे अउ सुंदर कइसे बइठ के सोचन लगे कहे सियाराम। जय सियाराम। बहुत सुंदर जइसे राजमहल में पहुंचे दाई हो, मंत्री मन आवाज लगाथे, ओ मंत्री, मंत्री मन उही कर रथे, दउड़ के आ जाथे, महाराज, महाराज, महाराज की जय हो। अउ सुंदर प्रणाम करथे, उठो बेटा मंत्री, उठो। सुंदर आशीर्वाद दे के उठाथे दाई हो। मंत्री रहा है तो कथे, महाराज, महाराज, का बात हे महाराज, कइसे याद करे हो? आज्ञा महाराज कहे सियाराम। जय सियाराम। राजा जनक जी रहे तो कथे, हाँ बेटा, बहुत बड़े बात हे अउ सब ला बुलाए बर पड़ही, बैठक रखे बर पड़ही। अउ सही बात हे दाई हो, बड़े काम होय में ना, बिना सलाह के, बिना बैठक के काम ह सफल नहीं होय दाई। आज सिरसीदा में घला अतिक बड़ आयोजन ला रखे हन सियाराम, तो जब तक चार पांच घांव आयोजक समिति गांव वाला मन नी बइठारही, तब तक कार्यक्रम सफल नहीं होय। ओइसने राजा जनक के मन में चलत हे कि सब ला बुला लेतेंव, घर परिवार ला, अउ सुंदर बताए बर मंत्री ला कइसे भेजन लगे कहे सियाराम। जय सियाराम। अउ चल भैया देवता ला मनाबो, अउ चल ना दीदी देवता ला मनाबो राम। चल भैया देवता ला मनाबो, चल ना दीदी देवता ला मनाबो राम। चल भैया देवता ला मनाबो, चल ना दीदी देवता ला मनाबो राम। श्रद्धा के फूल ला चढ़ाबो, श्रद्धा के फूल ला चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो राम। चल भैया देवता ला मनाबो, चल ना दीदी देवता ला मनाबो राम। चल भैया देवता ला मनाबो, चल ना दीदी देवता ला मनाबो राम। चल भैया देवता ला मनाबो, चल ना दीदी देवता ला मनाबो राम। बहुत सुंदर दाई हो, आज राजा जनक जइसे सोचे हे वइसे काम मन होवत हे दाई हो। अउ सुंदर चिट्ठी पत्रिका बन के आगे, सब झन ला नेवता देना हे। राजा जनक जी रहय तो मंत्री ला आवाज लगाथे, "ओ बेटा मंत्री।" मंत्री रहय तो, "महाराज, महाराज, महाराज की जय हो, जय हो, जय हो।" कहे सियाराम। जय सियाराम। मंत्री रहय तो दाई हो सुंदर, जइसे आवाज लगाथे दौड़ के आथे। राजा जनक जी कथे, "बेटा, ओ जतना चिट्ठी पत्रिका हे ना, जेकर नाम नइ लिखा हे, वहू ल नाम लिख के दे दो। सब ला बलाना हे। जतिक हे हमर विश्व में, जतिक राजा, प्रजा, महाराजा, सब ला आमंत्रण दे दे।" कहे सियाराम। जय सियाराम। देश विदेश में पूरा ये चिट्ठी पत्रिका ला फैला दे, कोई राजा महाराजा मत छूटे। अइसे सुंदर मंत्री ला बताथे दाई हो, अउ सुंदर मंत्री रहय तो सुंदर राजा जनक जी के बात ला मान के सुंदर आज्ञा लेके कइसे आज चिट्ठी पत्रिका बांटे बर चले जात हे, कहे सियाराम। जय सियाराम। मन भावने लागे रामा, हो सुहावने लागे राम। मन भावने लागे राम, मन भावने लागे रामा, हो ये सुहावने लागे राम, मन भावने लागे राम। मोरे गाँव के अलियन गलियन बेरा सुहावने लागे राम, मन भावने लागे राम। मोरे गाँव के अलियन गलियन बेरा सुहावने लागे राम, मन भावने लागे राम। मोरे गाँव के अलियन गलियन बेरा सुहावने लागे राम, मन भावने लागे राम। मोरे गाँव के अलियन गलियन बेरा सुहावने लागे राम, मन भावने लागे राम। अउ सुंदर दाई हो, मंत्री रहय चिट्ठी पत्रिका बांटत। सुंदर आज मंच में तैयारी चलत हे, कुर्सी लगावत हे, आज राजमहल ला सजावत हे दाई हो। अउ अतिक सुंदर सजे हे राजमहल। राजा महाराजा मन ला चिट्ठी पत्रिका मिल गे। जइसे जइसे चिट्ठी पत्रिका मिलिस दाई हो, राजा महाराजा मन रहय तो धीरे धीरे आज जनकपुर में कइसे प्रवेश करत हे, कहे सियाराम। जय सियाराम। मन भावने लागे रामा, ओ सुहावने लागे राम। मन भावने लागे राम, मन भावने लागे रामा, हो ये सुहावने लागे राम, मन भावने लागे राम। मोरे गाँव के अलियन गलियन बेरा सुहावने लागे राम, मन भावने लागे राम। मोरे गाँव के अलियन गलियन बेरा सुहावने लागे राम, मन भावने लागे राम। मोरे गाँव के अलियन गलियन बेरा सुहावने लागे राम, मन भावने लागे राम। अउ सुंदर दाई हो, राजमहल में आज राम लक्ष्मण गुरु विश्वामित्र जी के आगमन होथे दाई। अउ सुंदर कइसे राजा जनक जी रहय तो नजर पड़ जाथे, अरे गुरुदेव के आगमन होथे। सुंदर आज गुरु विश्वामित्र जी के प्रणाम करथे, गुरुदेव प्रणाम स्वीकार करो, आयुष्मान भव राजन। सुंदर आशीर्वाद देथे दाई हो, आज आशीर्वाद दे के उठाथे। गुरु विश्वामित्र जी रहय तो राम अउ लक्ष्मण ल कथे, जाव बेटा, राजा जनक जी के प्रणाम कर लो। राजन प्रणाम स्वीकार करो, आयुष्मान भव राजकुमार। सुंदर आशीर्वाद दे हे दाई। अउ सुंदर गुरु विश्वामित्र जी ला राजा जनक जी रहय तो कइसे आसन ग्रहण कराय बर सुंदर आज राजमहल में कइसे ले जात प्यार से कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, आज राम लक्ष्मण गुरु विश्वामित्र जी कइसे दरबार पहुंचे अउ सुंदर आज राजा महाराजा मन के आगमन होथे, अपन अपन जगह मन ला देख देख के सुंदर कइसे बइठन लागे दाई हो, घूम घूम के देखत हे। अउ सुंदर आज कई प्रकार के राजा महाराजा मन के आगमन होही आज राज दरबार में, कहे सियाराम। जय सियाराम। अउ आकाश मार्ग से लंकापति रावण जात रथे दाई हो, देखथे कि आज राजा जनक जी के दरबार में सुंदर तैयारी चलत हे, का बात हे, का होवत हे, बहुत भीड़ लगे हे। अइसे कथे दाई, लंकापति रावण रहय तो अपन रथ ला धीरे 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 कइसे जमीन में उतारन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो उतारथे दाई, अउ सुंदर कइसे आज राजा जनक के दरबार कइसे पहुंचन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। तैं हा प्रभु भजन ला राम राम राम, तैं लगा ले न तन मा राम राम राम। तैं हा प्रभु भजन ला राम राम राम, तैं लगा ले न तन मा राम राम। चोला तर जाही राम, काया तर जाही रामा। चोला तर जाही राम, काया तर जाही रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। कुंवार महीना माटी के दुर्गा देखत रहिथव राम। कुंवार महीना माटी के दुर्गा देखत रहिथव राम। तोला आगू मा बइठार के दाई जोहत रहिथव राम। तोला आगू मा बइठार के दाई जोहत रहिथव राम। तोला आगू मा बइठार के दाई जोहत रहिथव राम। तोला आगू मा बइठार के रामा जोहत रहिथव राम। बहुत सुंदर दाई हो, लंकापति रावण रहय, राज दरबार में पहुंचे दाई, चारों तरफ ला घूम के देखथे, काबर ओला चिट्ठी पत्रिका नइ मिले रहय दाई, ओला कोई चीज के मालूम नइ हे। राज दरबार सजे हे, सब डहर घूम के देखिस, कोई बात समझ नइ आइस। आवाज, वो कोई बात समझ नइ आइस सियाराम, तो एक ठन कुर्सी खाली दिखत रहय, वो कुर्सी में जाके बइठ गे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर जाके बइठथे दाई हो। अब एड़ा सब राजा महाराजा मन सकला गे हे। कतिक बेर चालू, जेमन ला चिट्ठी मिले हे, जेमन ला आमंत्रण मिले हे, ओमन कहत हे, "कतिक बेर चालू होही, कतिक बेर चालू होही?" राजा जनक जी रहय, तो माहौल ला देखिस, सब बढ़िया हे, अउ सुंदर मंत्री ला आवाज लगाथे, "रो मंत्री।" मंत्री रहय तो सुंदर पहुंच गे, अउ सुंदर प्रणाम करथे, "महाराज की जय हो, जय हो।" अउ सुंदर आशीर्वाद पाके उठथे दाई, अउ सुंदर राजा जनक जी रहय तो कथे, "बेटा मंत्री, जाओ बेटा, ऐलान कर दो, सीता स्वयंवर के ऐलान कर दो," कहे सियाराम। जय सियाराम। मंत्री रहय तो, "जैसे आपकी आज्ञा महाराज, जैसे आपकी आज्ञा।" आज्ञा पाके दाई हो, मंत्री रहय तो आज राज दरबार में सुंदर ऐलान करे बर लगथे, "सुनो, सुनो, सुनो, आज राज दरबार में आए राजा महाराजा प्रजा जितना आए हो, सबला सूचना कि कुछ ही क्षण में अब ये धनुष यज्ञ चालू होने वाला है। जेन ये धनुष ला उठा के खंडन करही, उही बेटी सीता के साथ में शादी रचही हो।" सुंदर आज ऐलान होगे, कहे सियाराम। जय सियाराम। जैसे ऐलान होथे दाई हो, राजा महाराजा मन रहे तो खलबली मच गे। खलबली मचे हे, राजा महाराजा मन कथे, "मैं आगू उठाहूं, मैं आगू उठाहूं।" लेकिन लंकापति रावण रहय तो सुंदर वो जान डारिस अब का होने वाला है, अउ सुंदर सब बारी बारी से धनुष ला उठाए बर कइसे तैयार होथे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ सावन बिना बरसा ना बरसे रामा, अउ भादो बिना बिजली ना कड़के राम। सावन बिना बरसा ना बरसे रामा, भादो बिना बिजली ना कड़के राम। सावन बिना बरसा ना बरसे रामा, भादो बिना बिजली ना कड़के राम। ना बरसे ना चमके ना गरजे रामा, सावन बिना बरसा ना बरसे राम। ना बरसे ना चमके ना गरजे रामा, सावन बिना बरसा ना बरसे राम। सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो बिना बिजली ना कड़के राम। सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो बिना बिजली ना कड़के राम। सावन बिना बरसा ना बरसे रामा, भादो बिना बिजली ना कड़के राम। बहुत सुंदर दाई हो, जइसे ऐलान होथे, बाणासुर नाम के राजा रहय, कथे, "अरे, ये धनुष तो खंडन हो जाही, एकर मैं पहिली दर्शन कर लेथों," कथे दाई, अउ सुंदर धनुष के तीर में जाके प्रणाम करे बर लगथे। हे परमात्मा, हे शिव शंकर भोलेनाथ, मैं तोर परम भक्त हरों प्रभु, अउ मैं ह ए धनुष के दर्शन करे बर आए हूँ परमात्मा। ए धनुष ला मैं खंडन नहीं कर सकों, काबर परमात्मा, मैं तोर परम भक्त हरों। अगर ए धनुष ला मैं ह उठा लूहूँ, छू लूहूँ, तो मैं एक भक्त के नाम से कलंक हो जाहूँ। काबर ए सीता मोर बेटी के समान हे, मैं धनुष ला खंडन नहीं करों, मैं एकर दर्शन करे बर आए हों। अइसे कथे दाई, अउ सुंदर पाँव ला पड़ के अपन जगह में जाथे, अउ सुंदर लंकापति रावण रहय, तो कइसे देखन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। ओ, इस धनुष को जो खंडन करेगा, वो सीता के साथ में शादी करेगा। अगर ऐसी बात है, तो इस धनुष को केवल लंकापति रावण, रावण, रावण ही खंडन करेगा। और ये सीते से, ये सुंदरी से केवल रावण ही शादी करेगा। जय सियाराम। जय सियाराम। बहुत सुंदर दाई हो, लंकापति रावण रहय, तो देरी नहीं करे दाई। काबर लंकापति रावण रहय, तो सबसे पहली धनुष ला मैं उठाहूं कथे दाई, अउ धनुष के किनारे पहुंच गए। ये ऐसी शुभ काम के लिए लंकापति रावण कभी देर नहीं करता। ओ, नहीं, एक भुजाओं की शक्ति से यह धनुष खंडन नहीं हो सकता। दोनों भुजाओं की शक्ति से मुझे खंडन करना पड़ेगा। इसीलिए ये बाणासुर प्रणाम करके यहाँ से हट गया। मुझे समझ आ गया, जिसके भुजाओं में शक्ति नहीं, वो धनुष नहीं उठा सकेगा। इस धनुष को तो लंकापति रावण उठाएगा। लंकापति रावण के भुजाओं में इतनी शक्ति है कि इस धनुष क्या, पूरी पृथ्वी को उठा सकता है। अइसने कथे दाई, दूनों हाथ में हाथ पकड़े बर लग गे। नहीं, नहीं, इस धनुष तो मायावी धनुष है। लंकापति रावण के साथ छल हो रहा है, छल। इतनी ताकत होने के बावजूद भी धनुष हिल नहीं पाया। लंकापति रावण इस धनुष का अवश्य खंडन करेगा। ब्रह्मदेव, लंकापति रावण के साथ छल हो रहा है। मुझे वरदान दो, मुझे शक्ति दो ब्रह्मदेव, शक्ति दो। कहे सियाराम। जय सियाराम। लंकापति रावण रहय तो दाई हो, आज ब्रह्मदेव ला याद करथे, अउ उही जगह में खड़े खड़े आज ब्रह्मदेव ला आज वरदान मांगे बर तपस्या प्रारंभ कर देथे। दोनों हाथ ला जोड़े दाई, ब्रह्मदेव प्रकट हो, ब्रह्मदेव प्रकट हो। कहे सियाराम। जय सियाराम। जब रावण के तपस्या ला देखिस दाई हो तो आज देवता मन में हलचल मच जाथे, दौड़े बर लगथे। शंकर भगवान कर चल दिस, विष्णु भगवान कर जाथे दाई, ब्रह्मदेव कर कइसे पहुंचन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ कइसे गोहार लगावन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ सावन बिना बरसा ना बरसे रामा, अउ भादो बिना बिजली ना कड़के ना। सावन बिना बरसा ना बरसे रामा, भादो बिना बिजली ना कड़के राम। ना बरसे ना चमके ना बरसे रामा, सावन बिना बरसा ना बरसे राम। ना बरसे ना गरजे ना चमके रामा, सावन बिना बरसा ना बरसे राम। सावन बिना बरसा ना बरसे राम, भादो बिना बिजली ना कड़के ना। सावन बिना बरसा ना बरसे रामा, भादो बिना बिजली ना कड़के राम। सावन बिना बरसा ना बरसे रामा, भादो बिना बिजली ना कड़के राम। सावन बिना बरसा पहुंचे, त्राहि माम, त्राहि माम, त्राहि माम चिल्लावन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। बहुत सुंदर दाई हो, ब्रह्मदेव रहा तो देवता मन ला देखिस, विष्णु भगवान पहुंचे हे, शंकर भगवान पहुंचे हे। कथे देवता मन, कथे हमर गुहार ला सुन ले भगवान, हमर गुहार ला सुन ले हे। देवता मन के बात ला सुनिस ब्रह्मदेव रहा तो कथे, काबर आए हो बेटा, तुमन काबर आ दे दौड़त दौड़त आवत हो, कहे सियाराम। जय सियाराम। ब्रह्मदेव, हमन हा, हमर भारत देश, हमर पृथ्वी विपत्ति में हे। ब्रह्मदेव रहा तो कथे, का होथे बेटा, का होथे? देवता मन कथे, ब्रह्मदेव, अन्याय होने वाला हे, अनर्थ हो जाही। तोर लंकापति रावण ह तपस्या करत हे, तोला गुहार लगात हे, अगर ते प्रसन्न होके उहाँ चल देबे, वरदान देबे ना, तो हमर भारत देश के संपत्ति हे, हमर भारत देश के लक्ष्मी हे, वो सीता हे ना, वो लंका चले जाही। कहे सियाराम। जय सियाराम। देवता मन रहा तो गुहार लगाथे ब्रह्मदेव ला, कथे ओकर तपस्या ल ते भंग करा दे बाबा, तभी बनही। अइसे सुंदर बोलन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। देवता मन के बात ला सुनिस, आज ब्रह्मदेव रहा तो आकाशवाणी कराए बर लगथे। ए मूर्ख रावण, तेरी बहन शूर्पणखा का कोई मायावी राक्षस अपहरण कर रहा है हो। नहीं, नहीं, ये कदापि नहीं हो सकता। मेरी बहन शूर्पणखा का कोई मायावी राक्षस अपहरण नहीं कर सकता। लंकापति रावण के साथ में छल होने जा रहा है, छल ब्रह्मदेव। जय सियाराम। जय सियाराम। लंकापति रावण चालाक रथे दाई हो, बुद्धिमान रथे, वो तुरंत सोच डारिस, अब तो मोर तपस्या भंग हो गे, मोला यहाँ से जाना चाहिए। अगर नहीं जात हों, धनुष खंडन नहीं होही, तो लंकापति रावण अपमानित हो जाही। लंकापति रावण रहा है तो अपन मन में सोचिस दाई, मोला लज्जित से बचना है, अपमानित से बचना है, कथे दाई, और उहाँ बर जाए बर लगथे। बाणासुर नाम के राजा रहा त खड़े हो जाथे। ए लंकेश, क्या हुआ तुम्हारे भुजा की ताकत? क्या हुआ तुम्हारी शक्ति? अभी तो तुम पूरा पृथ्वी को उठाने वाले थे और एक छोटा धनुष तुम हिला भी नहीं सके। जय सियाराम। जय सियाराम। यही बात ला सुनिस दाई हो, रावण रहा तो गुस्सा हो जाथे। ए बाणासुर, मेरी बहन शूर्पणखा विपत्ति में है, इसीलिए मुझे इस राज दरबार छोड़ के जाना पड़ रहा है। अगर मेरी बहन शूर्पणखा विपत्ति में नहीं होती तो मैं इस धनुष को अवश्य खंडन कर लेता और ये सीते को, ये सुंदरी को पटरानी बनाकर लंका अवश्य ले जाता बाणासुर, अवश्य ले जाता। मुझे अभी इसी वक्त जाना होगा। राज दरबार में बैठे सभी राजा महाराजाओं को कहना चाहता हूँ, क्या हुआ? आज लंकापति रावण धनुष को खंडन नहीं कर पाया तो एक दिन ना एक दिन ये सीते को, ये सुंदरी को पटरानी बनाकर लंका अवश्य ले जाऊंगा, अवश्य। जय सियाराम। जय सियाराम। लंकापति रावण रहा तो दाई हो, आज राज दरबार में यही बात ल किहिस कि एक दिन न एक दिन मैं सीता ला पटरानी बना के लंका अवश्य ले जाहूं कथे। आकाश मार्ग से लंकापति रावण रहा तो लंका चलन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। मैं तो बन गे चिरैया रे, उड़ी उड़ी जाऊं पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन गे चिरैया रे, उड़े उड़े जाऊं पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन गे चिरैया रे, उड़े उड़े जाऊं पहाड़ ऊपर बैठे माता। लाली लाली बिंदिया लाली चुनरिया, लाली लाली बिंदिया लाली चुनरिया, माता मैं तोला चढ़ाऊं। तो बन गे चिरैया रे, उड़े उड़े जाऊं पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन गे चिरैया रे, उड़े उड़े जाऊं पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन गे चिरैया रे, उड़े उड़े जाऊं पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन गे चिरैया रे, उड़े उड़े जाऊं पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन गे चिरैया रे, उड़े उड़े जाऊं पहाड़ ऊपर बैठे माता। अउ सुंदर दाई हो, राजमहल में एकदम सन्नाटा छा गे दाई। काबर कई हजार राजा महाराजा मन, रावण तक अइस दाई हो, धनुष ल नइ हिला सकिस। राजा जनक के मन में चिंता हो गे। राजा जनक रहा तो सिर ल पकड़ लिस, सियाराम, कथे परमात्मा, मोर जइसे का गलती हो गे हे? मोर आज ये प्रतिज्ञा में मोर से अइसे का चूक हो गे कि आज मोर प्रतिज्ञा वो सफल नइ होत हे? परमात्मा, मैं तो सोचे रहेंव ये पृथ्वी में कई बाहुबली होही, कई योद्धा होही, कई वीर होही। बे आज देखथों ते मोर बेटी के बराबर कोई शक्तिशाली राजा नहीं हे। परमात्मा, आज अगर ये प्रतिज्ञा ल मैं यहीं रोक देथों, तो आज राजा जनक के अपमान हो जाही। अगर ये यज्ञ ल मैं आगू बढ़ात हों, तो मोर बेटी सीता कुंवारी बुढ़ा जाही। परमात्मा, आज मैं का करों प्रभु, का करों? सुंदर मन में सोचन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। राजा जनक रहय तो दाई उदास हो जाथे, मन ह उदास हो जाथे। जब आदमी के मन ह उदास हो जाथे ना, तो जबान ह लड़खड़ा जाथे। राजा जनक कथे कि मैं पृथ्वी में कई हजार महाराजा मन आइन, कई झन दानव रिहिस, वहू मन ह अपन भेष बदल के आइस, लेकिन धनुष ल नहीं उठा सकिस। मैं सोचे रहेंव कि पृथ्वी में कई योद्धा हे, बाहुबली हे, कई वीर होही, लेकिन आज अइसे लगथे पृथ्वी वीर से खाली हे। जय सियाराम। जय सियाराम। बहुत सुंदर दाई हो, ये बात ला लक्ष्मण सुनत रथे, खड़े हो जाथे। राजन, अपने वाणी वहीं विराम रखो, आपको ज्ञात नहीं कि इस राज दरबार में राजा दशरथ के बड़े बेटा राम बैठे हैं, रघुवंशी बैठे हैं, सूर्यवंशी बैठे हैं, आपको ज्ञात नहीं। बड़े भैया की आज्ञा हो और गुरुदेव के आशीर्वाद हो तो ये पुराना धनुष क्या, पूरी ब्रह्मांड को गेंद की तरह उठा करके टुकड़े टुकड़े कर दूंगा। कहे सियाराम। जय सियाराम। अतिक बात ल सुनिस दाई हो, राम रहय तो खड़े हो जाथे, बड़ा प्रेम भाव से कहे बर लगथे, भाई लक्ष्मण शांत हो जा भाई, शांत हो जा। कहे सियाराम। जय सियाराम। लक्ष्मण रहय तो गुस्सा रथे, नहीं भैया, इस राज दरबार में हमारा अपमान हो रहा है, हम रघुवंशी हैं, हम क्षत्रिय हैं, हमें यहाँ से चले जाना चाहिए। कहे सियाराम। जय सियाराम। राम रहय तो कथे, भाई लक्ष्मण शांत हो जा भाई, शांत हो जा। सुंदर अपन छोटे भाई ला लेके जगह में बइठारे बर लगथे दाई हो। राम जान डरिस कि हमर मन के अपमान होथे, लेकिन गुरुदेव हवे, गुरुदेव के आघू में राम रहय तो कुछ नहीं बोले। जाके गुरुदेव ला कथे, गुरुदेव, हमर मन के अपमान होथे। कहे सियाराम। जय सियाराम। गुरु विश्वामित्र जी रहय तो अपन जगह में खड़े हो जाथे दाई हो, अउ सुंदर आघू बढ़थे अउ सुंदर राम ला कथे, धीरज रखो बेटा, धीरज रखो। गुरु विश्वामित्र जी के बात ला सुनिस राजा जनक जी रहय तो जाके हाथ ला जोड़ के कथे, गुरुदेव, आज मैं का करों, मोर बुद्धि काम नहीं करत हे। हो सकथे ये धनुष तो खंडन नहीं हो पाए, मोर यज्ञ असफल हो जाही। मोला कोई उपाय बता गुरुदेव। कहे सियाराम। जय सियाराम। गुरु विश्वामित्र जी रहय तो कथे, राजन, आप चिंतन मत करो राजन, यहाँ राजा दशरथ के बड़े बेटा राम हे, रघुवंशी हे, क्षत्रिय हे। आज राम के हाथ से धनुष खंडन होही। कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, अतिक बात ल सुनिस, जनकपुरी में जब नर नारी मन रहय, राजा प्रजा मन हा, जेमन धनुष ल उठात उठात थक गे रहय दाई हो, तेमन हा राम ल टोरही किहिस ना, त राम ह कलइका सन दिखथे दाई, त सब हाँसे बर लग गे, गोठियाए बर लग गे, अई वो लइका ह टोरही या, वो ह बड़े बड़े 10 मुड़ी वाला अइस तहू ह नी उठा सकिस। त वो राम ह लइका सन दिखथे, ते ह टोरही, नी टोरे, नी टोरे कहिके गोठियाथे। कहे सियाराम। जय सियाराम। अउ राम नाम हे सारी जगत में, अउ संगी करो विचार हो राम, अउ ये दुनिया मतलब के रामा, अउ गाल सीताराम हो राम, राम नाम हे सारी जगत में, संगी करो विचार हो राम, ये दुनिया मतलब के रामा, गाल सीताराम हो राम। अउ सुंदर दाई हो, आज गुरु विश्वामित्र जी रहय तो राम ल कथे, बेटा राम, जाओ, समय होगे बेटा, धनुष खंडन कर दे। गुरु विश्वामित्र जी के बात ल सुनिस श्री रामचंद्र जी रहय तो सुंदर प्रणाम करथे, गुरुदेव आशीर्वाद दे। जाओ बेटा, सुंदर आशीर्वाद देथे। कहे सियाराम। जय सियाराम। राम जानथे दाई हो, ए धनुष साधारण धनुष नो हे, अपन छोटे भाई ला याद करथे, भाई लक्ष्मण। कहे सियाराम। जय सियाराम। लक्ष्मण कथे, आज्ञा बड़े भैया। कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, राम रहे तो बताए बर लगथे, भाई लक्ष्मण, ए धनुष खंडन होही ना भाई, तो पृथ्वी दो टुकड़ा हो सकत हे। आकाश मार्ग में जतना नवग्रह हे, वो नवग्रह अपन स्थान ला छोड़ सकत हे, परलय हो जाही भाई। तो अपन शक्ति बाण से नवग्रह ला स्थिर रखबे अउ अपन पैर के जो शक्ति से पृथ्वी माँ ला ते थाम के रखबे, दबा के रखबे। सुंदर कहन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। राम रहे तो जैसे आपकी आज्ञा बड़े भैया, जैसे आपके आज्ञा। सुंदर अपन बड़े भाई के आज्ञा के पालन करन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ वही समय के बेरा में रामा, अउ हाथे ला जोड़न लागे हो राम, हाथ ला जोड़ के भगवन दाई, इष्ट देव ला सुमरन लागे। राम राम नाम हे सारी जगत में, संगी करो विचार हो राम। ये दुनिया मतलब के रामा, काल सीताराम हो राम। इष्ट देव ला सुमरन कर दाई, अउ एक ठन हाथ ला बढ़ावन लागे राम। एक हाथ में धनुष उठे रामा, चारों दिशा घुमावन लागे राम। राम नाम हे सारी जगत में, संगी करो विचार हो राम। ये दुनिया मतलब के रामा, काल सीताराम हो राम। राम नाम हे सारी जगत में, संगी करो विचार हो राम। चाप चढ़ावे श्री राम ह दाई, धनुष दो टुकड़ा होवन लागे राम। दो टुकड़ा होके दाई, जमीन में गिरन लागे हो राम। राम नाम हे सारी जगत में, संगी करो विचार हो राम। ये दुनिया मतलब के रामा, काल सीताराम हो राम। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय हो। सुंदर दाई हो, आज धनुष टूट गे दाई। आज नर नारी मन अति खुश हो गे, जनकपुरी में खुशी मनाए बर लग गे। सब एक दूसरा से गला मिलत हे कि धनुष टूट गे, अब सीता के बिहाव होही, सीता के बिहाव होही। अउ ये डहा दाई परशुराम के सिंहासन डोले हे, कथे सियाराम। जय सियाराम। परशुराम के सिंहासन डोले हे दाई हो, परशुराम रहे तो सिंहासन जैसे डोले, उठे तरबर तरबर तरबर, सुंदर कैसे जनकपुर पहुंचे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ भजन करव हरि के संगी, भजन करव राम, भजन करव प्रभु के संगी, भजन करव राम, भजन करव हरि के संगी, भजन करव राम, भजन करव प्रभु के संगी, भजन करव राम, भजन करव हरि के संगी, भजन करव राम, भजन करव हरि के संगी, भजन करव राम, भजन करव रे पापी झोला के तरैया राम, पापी झोला के तरैया हो राम। भजन करव हरि के संग भजन करव राम, भजन करव प्रभु के संग भजन करव राम, भजन करव हरि के संग भजन करव राम, भजन करव हरि के संग भजन करव राम। जैसे धनुष खंडन होइस, परशुराम के सिंहासन डोलिस, परशुराम आज राज दरबार में पहुंच के दाई चारों दिशा ला देखथे। जैसे राज दरबार में पहुंचिस, राजा जनक जी रहय तो जाके परशुराम जी के प्रणाम करथे। ब्राह्मण देवता प्रणाम स्वीकार करो, आयुष्मान भव। गुस्सा गुस्सा रथे दाई हो, गुस्सा गुस्सा आशीर्वाद देथे। राजा जनक जी रहय तो अपन बेटी सीता ल बलाथे, बेटी सीता आ, परशुराम जी के प्रणाम कर ले। जाके माता सीता रहय तो सुंदर ब्राह्मण देवता प्रणाम स्वीकार करो, सदा सुहागन रहो। आशीर्वाद दे डारिस, कथे सियाराम। ए सियाराम। अउ सुंदर दाई हो, आज माता सीता ला आशीर्वाद दे हे कि सदा सुहागिन रहो। अउ ए डहा सुंदर जगह जगह घूम घूम के देखथे गुरु विश्वामित्र जी। आज परशुराम के गुस्सा ल देखिस, राम अउ लक्ष्मण ल कथे, जाओ बेटा परशुराम के प्रणाम कर ले। राम अउ लक्ष्मण जाके सुंदर प्रणाम करे बर लगथे। ब्राह्मण देवता प्रणाम स्वीकार करो, आयुष्मान भव। जय सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, राम लक्ष्मण ला आशीर्वाद दे हे। परशुराम गुस्सा गुस्सा घूमत हे, चारों दिशा ला देखत हे, नजर पड़ गे धनुष में। राजा जनक ला कहे बर लगथे दाई हो, ए मूर्ख जनक, कौन है वो पापी, कौन इस धनुष को खंडन किया है? आज उसका मृत्यु निश्चित है। जय सियाराम। जय सियाराम। अतिक बात ला सुनिस दाई हो, लक्ष्मण तो गुस्सेल हरे, जाके आगू बढ़ जाथे, कथे, हे ब्राह्मण देवता, खंडन हो जाने से इतना क्रोध। हम बचपन में कई धनुष ही तोड़े हैं, आज तक हमें कोई कुछ नहीं बोला, और आप एक पुराना धनुष खंडन हो जाने। जय सियाराम। तब हमारा अपमान हुआ है और धनुष खंडन हो गया, उसके बाद भी हमारा अपमान हो रहा है। दाई हो, अपन छोटे भाई ला बड़ा प्रेम से समझाइस, राम के बात ला मान गे, बड़े भाई के बात ला मान गे। अउ सुंदर राम रहे तो परशुराम जी के प्रणाम करथे, ब्राह्मण देवता प्रणाम स्वीकार करो। कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर भगवान राम रहे तो परशुराम ला कहे बर लगथे कि हे ब्राह्मण देवता, ये धनुष मेरे हाथों से खंडन हुआ है। ब्राह्मण देवता, अगर जो भी गलती है, अगर मुझसे गलती हो गया है, तो आप मुझे जो भी दंड दो, मुझे स्वीकार है। ब्राह्मण देवता, कहे सियाराम। जय सियाराम। ये बालक, अभी तेरा छोटे भाई गुस्सा में और गुस्सा दिला करके मेरे क्रोध को उत्तेजित कर रहे थे और तुम मीठी मीठी बोल करके मेरे गुस्सा को शांत करना चाहता है बालक। अगर इस धनुष को तूने खंडन किया है तो तुम्हारा मृत्यु निश्चित है बालक, निश्चित है। कहे सियाराम। जय सियाराम। भगवान राम धनुष ला टोड़े दाई हो, परशुराम रहे तो राम ला कहे बर लगथे कि बालक, अगर इस धनुष को तुमने खंडन किया है तो तुम्हारा नाम पता पहले बता दो, मरने से पहले मैं जान भी लूं कि तुम कौन हो। कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, भगवान राम रहे तो कथे, हाँ हाँ ब्राह्मण देवता, मैं राजा दशरथ के बड़े बेटा राम हूँ। कहे सियाराम। जय सियाराम। बालक, अभी तक एक ही राम था परशुराम, तुम कौन से राम हो, मैं जानना चाहता हूँ। कहे सियाराम। जय सियाराम। अतिक बात ल सुनिस दाई हो, भगवान रहे तो मजबूर होके अपन विराट रूप ला देखाय बर लग गे। बोले सियापति रामचंद्र की जय। भजन करव हरि के संगी, भजन करव राम, भजन करव प्रभु के संगी, भजन करव राम। भजन करव हरि के संगी, भजन करव राम, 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 भजन करव रे। पापी चोला के तरैया राम, पापी चोला के तरैया हो राम। भजन करव हरि के संगी, भजन करव राम, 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 भजन करव हरि के संगी, भजन करव राम। बोल विष्णु भगवान की जय। बोल श्री रामचंद्र भगवान की जय। जइसे विराट रूप के दर्शन होइस दाई हो, परशुराम रहे तो हाथ ल जोड़ के बइठ जाथे, हे परमात्मा, मोर से बहुत बड़े भूल होगे प्रभु, मैं आप ला नहीं पहचान पाएंव परमात्मा, मोला क्षमा कर दे परमात्मा, मोला क्षमा कर दे, मोर से बहुत बड़े भूल होगे प्रभु, बहुत बड़े भूल होगे। कहे सियाराम। जय सियाराम। परशुराम रहे तो दाई हो, आज भगवान के परीक्षा ले, भगवान ल कथे ते कोन राम हस? भगवान रहे तो अपन सब विराट रूप ल देखा दे, मैं इही राम हरों। अउ आज सुंदर सबो झन ल दर्शन होगे। अउ आज दाई हो, परशुराम रहे तो हाथ ल जोड़ के गिड़गिड़ाए बर लगथे कि परमात्मा मोला माफ कर दे प्रभु, मोला क्षमा कर दे परमात्मा। अउ सुंदर भगवान रहे तो अपन विराट रूप ल सुंदर कइसे शांत करे, कहे सियाराम। जय सियाराम। गौआ के चरैया मन मोहना आवे रामा, अउ बंसी के बजैया तोला मोहना आवे राम। गैया के चरैया मन मोहना आवे रामा, बंसी के बजैया मन मोहना आवे राम। गैया के चरैया तोला बंदत हवंव रामा, बंसी के बजैया तोला सुमरत हवंव राम। गैया के चरैया तोला बंदत हवंव रामा, बंसी के बजैया तोला सुमरत हवंव राम। अउ सुंदर दाई हो, आज परशुराम परशुराम रहे, तो अपन गुस्सा क्रोध ला शांत कर दे। राजा जनक जी ला कहे बर लगथे, जनक जी, आप कौन से जनम में का पुण्य के काम करे रहेव कि आप राम जैसे आप ला दमांद मिल गे। आज राजा दशरथ जी ला चिट्ठी पत्रिका भेजो अउ बराती लेके बुलाओ अउ बेटी सीता के धूमधाम से शादी रचाओ। अतिक बात ला कथे दाई हो, अउ सुंदर परशुराम रहे तो अपन धाम चले जात हे। कहे सियाराम। जय सियाराम। गौवा के चरैया मन मोहना आवे रामा, अउ बंसी के बजैया मन मोहना आवे। गैया के चरैया मन मोहना आवे रामा, बंसी के बजैया मन मोहना आवे राम। गैया के चरैया मन मोहना आवे रामा, बंसी के बजैया मन मोहना आवे राम। गैया के चरैया मन मोहना आवे रामा, बंसी के बजैया मन मोहना आवे राम। बहुत सुंदर दाई हो, आज राजा जनक जी रहे तो राजा दशरथ कर सुंदर चिट्ठी पत्रिका भेज दे हे दाई हो, अउ सुंदर कइसे रहा शादी के तैयारी चलत हे। कही सियाराम। जय सियाराम। शादी के तैयारी चलत हे दाई हो, अउ सुंदर आज सबो झन ला झारा झारा नेवता हे दाई। सिरसीदा के मन ला घला आज जनकपुर में आए ला पड़ही, आके राम अउ सीता के बिहाव में तुमला शामिल होए ल पड़ही। कही सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, सब झन ला नेवता मिले हे अउ सबो झन आहू कथे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर बिहाव के तैयारी चलत हे दाई हो। अब आज राम अउ सीता के बिहाव होवइया हे। कही सियाराम। जय सियाराम। कही न गा सियाराम। जय सियाराम। रामा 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 सिया राम। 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 पल पल तेरी याद सतावे, लागे ना मोरा जियरा। तू ही तू दिखलाई देता, हे मोरे सांवरिया, हे मोरे रामा, मोरे रमैया राम, हे मोरे रामा, मोरे रमैया राम। पल पल तेरी याद सताए, लागे ना मोरा जियरा। तू ही तू दिखलाई देता, हे मोरे सांवरिया, भजो न सिया राम, मोरे रमैया राम, हे मोरे रामा, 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 मोरे रमैया राम। बहुत सुंदर दाई हो, ढेड़हिन ढेड़हा म रहय तो सुंदर कइसे तेलमाटी चुलमाटी बर कइसे चलन लगे। कही सियाराम। जय सियाराम। सुंदर दाई हो, आज तेलमाटी चुलमाटी बर ढेड़हिन ढेड़हा रहे अउ नगर के जम्मो नगरवासी मन रहय तो सुंदर कइसे तेलमाटी चुलमाटी बर चलन लगे। कही सियाराम। जय सियाराम। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय राम, धीरे धीरे, धीरे धीरे अपन पगड़ी ला धीरे धीरे, धीरे धीरे अपन पगड़ी ला धीरे धीरे। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय राम, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे पागा ला धीरे धीरे, धीरे धीरे तोरे पागा ला धीरे धीरे। तोला माटी झोंके ला, तोला माटी झोंके ला नइ आवय राम, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे अचरा ला धीरे धीरे, धीरे धीरे तोरे अचरा ला धीरे धीरे, धीरे धीरे तोरे अचरा ला धीरे धीरे। अउ सुंदर दाई हो, ढेड़हिन ढेड़हा म रहय तो सुंदर तेलमाटी चुलमाटी ले आगे दाई हो। अउ सुंदर राम अउ सीता के सुंदर आज तेल चघे के कइसे तैयारी चलत हे। कही सियाराम। जय सियाराम। राम अउ सीता ला दाई हो सुंदर ढेड़हिन ढेड़हा म रहय तो मड़वा के तीर में लाके सुंदर कइसे आज तेल चघाए बर कइसे तैयारी करत हे। कही सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर तेल चघाए बर दाई हो, आज माता सीता अउ भगवान राम ला कइसे मड़वा के तीर में लात हे दाई, अउ सुंदर कइसे तेल चघाए के तैयारी चलत हे। कहे सियाराम। जय सियाराम। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे मोरे राम रमैया, मोरे राम रमैया, मड़वा में रामा तोर बाजन कोमला। एक तेल चढ़ गे, पौआ मड़वावे रामा तोरे बदन कोमला। दुई तिल चढ़ गे, दुई तिल चढ़ गे मोरे राम रमैया, मोरे राम रमौआ मड़वावे रामा तोरे बदन कोमला। तीन तिल चढ़ गे, तीन तिल चढ़ गे मोरे राम रमौआ, मोरे राम रमौआ मड़वावे रामा तोरे बदन कोमला। पाँच तिल चढ़ गे, पाँच तिल चढ़ गे मोरे राम रमौआ, मोरे राम रमौआ मड़वावे रामा तोरे बदन कोमला। सात तिल चढ़ गे, सात तिल चढ़ गे मोरे राम रमौआ, मोरे राम रमौआ मड़वावे रामा तोरे बदन कोमला। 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 सुंदर दाई हो, आज राम अउ सीता के सातों तिल चढ़ गे दाई हो। अउ सुंदर आज जनकपुर के जतिक नर नारी मन हे सुंदर आज कइसे श्री रामचंद्र जी के आज बिहाव नाचन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ राजा दशरथ रहा तो दाई हो सुंदर आज राजा जनक जी के दरबार सुंदर बराती लेके पहुंचन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। सुंदर नाचे के कइसे तैयारी चलत हे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ चिखला ते चिखला केहेन गा भैया, अउ मड़वा के होथे चिखला राम, अउ मड़वा के होथे चिखला राम। पहिली सुमरनी में सुमरथव रामा, गावे के माता शीतला ला राम। गावे के माता शीतला राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। हे रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। हे रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। हे रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। हे रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। हे रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। हे रामा, रामा भजो सिया राम। जाता ते जाता केहेन हो रामा, पत्थर के होथे जाता राम, पत्थर के होथे जाता राम। दूजे सुमरनी सुमरथव भैया, सरस्वती अउ माता राम, सरस्वती अउ माता राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। हे रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। हे रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। हे रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामे हो रामा, रामा भजो सिया राम। हे रामा, रामा भजो सिया राम। अउ तोर बंसी नीके लागे कन्हैया, तोर मुरली नीके लागे हो राम। तोर बंसी नीके लागे कन्हैया, तोर मुरली नीके लागे राम। तोर बंसी नीके लागे कन्हैया, तोर मुरली नीके लागे राम। तोर बंसी नीके लागे कन्हैया, तोर मुरली नीके लागे राम। तोर बंसी नीके लागे कन्हैया, तोर मुरली नीके लागे राम। तोर बंसी नीके लागे कन्हैया, तोर मुरली नीके लागे राम। तोर बंसी नीके लागे कन्हैया, तोर मुरली नीके लागे राम। तोर बंसी नीके लागे कन्हैया, तोर मुरली नीके लागे राम। बहुत सुंदर दाई हो, आज राम अउ सीता के बिहाव में कई किसम के आज नचइया कुदइया मन कइसे आवन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। वो भेड़ी वाला कते कर भेड़ी चरात रिहिस दाई हो, वहू जान डरिस कि राम अउ सीता के बिहाव होवइया हे। वहू आज सुंदर कइसे आज राम अउ सीता के बिहाव नाचे बर आहे, कहे सियाराम। जय सियाराम। वो भेड़ी वाली आघू आहे दाई हो, तहन भेड़ी वाला घला पीछू पीछू आगे, कथे सियाराम। जय सियाराम। वो राम अउ सीता के बिहाव होवत हे दाई, इहाँ कोन ला रहे बर नी भई, कोन ला आए बर नी भई, काबर राम अउ सीता के बिहाव हरे, कथे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, कई किसम के वो बिहाव में देखे बर मिलही दाई, काबर राम अउ सीता के बिहाव होवत हे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ नदी के तीरे तीर जाबो राम, नदी के तीरे तीर जाबो राम, हरि भजन ला गाबो रामा, प्रभु भजन ला गाबो रामा। नदी के तीरे तीर जाबो राम, नदी के तीरे तीर जाबो राम, हरि भजन ला गाबो रामा, प्रभु भजन ला गाबो रामा। नदी के तीरे तीर जाबो राम, नदी के तीरे तीर जाबो राम, प्रभु भजन ला गाबो रामा, हरि भजन ला गाबो रामा। नदी के तीरे तीर जाबो राम, नदी के तीरे तीर जाबो राम, हरि भजन ला गाबो रामा, प्रभु भजन ला गाबो रामा। अउ सुंदर दाई हो, मड़वा में अइसन अइसन मन आहे दाई, राम अउ सीता के बिहाव हरे, आज अतिक खुशी मनावत हे, जेकर कोई ठिकाना नहीं हे, कहे सियाराम। जय सियाराम। राम अउ सीता के बिहाव में दाई हो, कई किसम के वहाँ नचइया कुदइया, कोई ला मना नहीं कर सकते, भगवान ह रहय। सुंदर देखत देख के सुंदर कइसे मुस्कुराए बर लगथे कि मोर बिहाव में कोन कोन आहे, कोन कोन नाचत हे, सुंदर कइसे देखन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। राम धनुष तोड़िस हे, राम के गल में सीता हार डालिस हे। राम धनुष तोड़िस हे, राम धनुष तोड़िस हे, राम के गले में सीता हार डालिस हे। राम धनुष तोड़िस हे, राम धनुष तोड़िस हे, राम के गले में सीता हार डालिस हे। राम धनुष तोड़िस हे, राम धनुष तोड़िस हे, राम के गले में सीता हार डालिस हे। राम धनुष तोड़िस हे, राम धनुष तोड़िस हे, राम के गले में सीता हार डालिस हे। राम धनुष तोड़िस हे, राम धनुष तोड़िस हे, राम के गले में सीता हार डालिस हे। राम अउ बड़ सुंदर के बात कहे सियाराम। जय सियाराम। गुरु विश्वामित्र जी रहय तो आज मंत्री ल कथे, ओ मंत्री, कहे सियाराम। जय सियाराम। मंत्री रहय कथे, हाँ, हाँ महाराज, हाँ गुरुदेव, बता गुरुदेव, आज्ञा, कहे सियाराम। जय सियाराम। आज मंत्री रहय कथे, नाचे कूदे के बेरा होगे बेटा, अब ये जयमाला के शुभ मुहूर्त निकल जही, चलो जयमाला होना हे, कहे सियाराम। जय सियाराम। मंत्री रहय कथे, बाबा, एकेच कनी अउ नाचबो, कथे सियाराम। जय सियाराम। ए रेला गीत में नचवा देतेन बाबा, एक कनी सबो झन रेला रेला कथे, कहे सियाराम। जय सियाराम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। जोहरी, जोहरी, जोहरी लगांव मैं तोर, रामा जोहरी लगांव मैं तोर। जोहरी, जोहरी, जोहरी लगांव मैं तोर, हे रामा जोहरी लगांव मैं तोर। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। साय रेला रे रेला, रेला रे रेला हो राम। अउ सुंदर दाई हो, मंत्री रहय कथे, चलो जी, होगे जी, नाचे के बेरा होगे, गुरुदेव के आज्ञा हे कि मुहूर्त निकल जही जयमाला के। सुंदर ढेढ़िन ढेढ़ा म रहय तो दाई, आज राम अउ सीता ल मड़वा के तीर में ले जाथे, सुंदर जयमाला के तैयारी कराथे। अउ सुंदर आज बिहाव में सब टिके बर बइठे हे कि कतिक बेर राम अउ सीता ल टिकान में बइठारतिस दाई, अउ मन एक बीजा टिक लेतेन, अइसे नाचे कूदे ला आहे ते मन देखत हे, कहे सियाराम। जय सियाराम। राम अउ सीता ल सुंदर वरमाला पकड़ाथे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव देव सर्वकार्येषु सर्वदा। अउ सुंदर मंगलम भगवान मंगलम मंगलम। सुंदर दाई हो, गुरु विश्वामित्र जी रहय तो सुंदर मंत्र पढ़े दाई, अउ सुंदर एक दूसरा के गले में कइसे हार ल डाले हे। बोल सियापति रामचंद्र की जय। अउ सुंदर दाई गांठ ल जोड़े अउ सुंदर टिकावन में कइसे बइठारन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर टिकान में बइठत हे दाई हो, अउ सब राजा महाराजा मन रहय, अउ सुंदर एड़ा राजा दशरथ जी आहे अपन बेटा के बिहाव में। सुंदर राजा जनक जी अपन समधी महाराज के स्वागत करे, मस्त बइठारे हे सब। आज टिकावन में टिके बर दाई कइसे देख ना लाइन ल लगा हे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ कोने तोला टिकाए रामा, अचे हरे पचे हरे हो, अचे हरे पचे हरे के कोने तोला टिकाए धेनु गा। या हो रामा, कोने तोला टिकाए धेनु गा। कोने तोला कोने तोला टिकाथे गुलाल। दादा तोला टिकाए रामा, अजे हरे बजे हरे हो, अजे हरे बजे हरे के दाई तोला टिकाए धेनु गाय। या हो रामा, दाई तोला टिकाए धेनु गाय। कोने तोला टिकाए नोनी, अजे हरे बजे हरे वो, अजे हरे बजे हरे के कोने तोला टिका धेनु गाय। आहो नोनी, कोने तोला टिका धेनु गाय। दाई तोला टिकाए रामा, अजे हरे बजे हरे हो, अजे हरे बजे हरे के काका तोला टिकाए धेनु गाय। या हो रामा, काका तोला टिकाए धेनु गाय। कोने तोला टिकाए नोनी, अजे हरे बजे हरे वो, अजे हरे बजे हरे के कोने तोला टिकाए धेनु गाय। आहो रामा, कोने तोला टिकाए धेनु गाय। ओ रामा, कोने तोला टिकाए धेनु गाय। आहो नोनी, कोने तोला टिकाए धेनु गाय। अउ सुंदर दाई हो, आज राम अउ सीता के सुंदर आज टिकावन सुंदर संपन्न होगे दाई, अउ सुंदर कइसे बिदा के तैयारी चलत हे। राजा जनक जी के आँखी ले आंसू बोहावत हे दाई हो, आँखी बोहावत हे, आँखी आंसू बोहावत हे। माता सीता रहय तो अपन पिताजी के आँखी ला देखथे, मोर पिताजी के आँखी में आंसू बोहावत हे, आज मोर पिताजी रोवत हे। माता सीता रहय अपन पिताजी के गले में जाके लग गे दाई हो, लिपट गे, कहे बर लगथे, पिताजी, आज मोला राजमहल ले तैं आज बिदा करत हस पिताजी। माता रहय तो रोए बर लगथे, पिताजी रहय तो हाँ बेटी, ए विधि के विधान हरे, ए रचना ला कोई नहीं डाल सके बेटी। आज तोला ए राजमहल ले जाए बर पड़ही। अउ सुंदर माता सीता के बिदा। आज राजा जनक जी रहय त अपन समधी महाराज ला याद करथे। समधी महाराज, समधी महाराज राजा दशरथ ला कहे बर लगथे दाई, ये दे आज के बाद ए मोर बेटी नोहे, ए तोर बेटी हे। ए आज के बाद एला मैं तोर हाथ में सौंपत हों। राजा दशरथ रहय तो हाथ ला जोड़ के झुक जाथे, प्रणाम करे बर लगथे। राजा जनक जी रहय तो हाथ ला पकड़ लेथे दाई हो। समधी महाराज, तैं का करत हस? तैं मोर पैर में झुकत हस, मैं तो तोर ले छोटे हरों, आप तो उम्र में मोर ले बड़े हरो समधी महाराज। राजा दशरथ रहय तो बड़ सुंदर जवाब देथे दाई हो, हे समधी महाराज जनक जी, आज ये दुनिया में सबसे बड़े तो तैं होगे, आप तो दान दाता हो, अउ आप बेटी ला दान करत हो, अउ मोर चार ठन बेटा हे, ओकर बाद भी मैं दान नहीं कर सकों। आज आप तो बड़े होगे मोर ले, दान करने वाला ये पृथ्वी में सबसे बड़े हे, अउ मैं तो एक लेने वाला याचक हरों समधी महाराज, लेने वाला याचक हरों। कहे सियाराम। ए सियाराम। अउ सुंदर दाई हो, आज राम अउ सीता ला साथ में राजमहल ले बाहर निकालथे अउ सुंदर बिदाई होवत हे दाई हो। सब पीछू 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 माता सीता के बिदा होइस, सब जाए बर लगथे। जनकपुर के नर नारी मन सब रोए बर लगथे। राजा जनक जी रहय तो कहे सियाराम कि जा जा बेटी तैं हा ससुराल, कि जा जा बेटी तैं हा ससुराल। हो, जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। हो, जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। हो, जा जा बेटी तैं हा देवता धर्म निभाबे, सास ससुर के सेवा बजाबे। पतिव्रता धर्म निभाबे, सास ससुर के सेवा बजाबे। जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। ओ, जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। ओ, जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। ओ, जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। अउ सुंदर दाई हो, माता सीता के आज सुंदर विदाई होगे। बोले एक बार जोरदार जयकारा, बोले सियापति रामचंद्र की जय। कहे नगर सियाराम। जय सियाराम। अउ सुंदर दाई हो, हमरो मन के समय होगे हे दाई, कही सियाराम। जय सियाराम। आयोजक समिति से निवेदन रही भैया कि हमरो मन के विदा करते हो, काबर आमाडुला में 8 बजे हमर मंच, कथे सियाराम। जय सियाराम। बोल सियापति रामचंद्र की। अंतिम भजन के साथ सादर मंच से विदा लेबो दाई हो। बोल सियापति रामचंद्र की जय। कहाँ मेर होथे केकती पारा मोर गाँव, पूछत पूछत आहूँ राम। तरिया के तीर बरगद के छइहाँ, केकती पारा मोरे गाँव हे राम। कहाँ मेर होथे केकती पारा मोर गाँव, पूछत पूछत आहूँ राम। कहाँ मेर होथे केकती पारा मोर गाँव, पूछत पूछत आहूँ राम। तरिया के तीर ये दे बरगद के छइहाँ, केकती पारा मोरे गाँव हे राम। तरिया के तीर ये दे बरगद के छइहाँ, केकती पारा मोरे गाँव हे राम। कहाँ मेर होथे केकती पारा मोर गाँव, पूछत पूछत आहूँ राम। कहाँ मेर होथे केकती पारा मोर गाँव, पूछत पूछत आहूँ राम। तरिया के तीर ये दे बरगद के छइहाँ, केकती पारा मोरे गाँव हे राम। तरिया के तीर ये दे बरगद के छइहाँ, केकती पारा मोरे गाँव हे राम। थाना चारामा मोरे जिला हे कांकेर, मुलेश्वर साहू मोरे नाम हे राम। थाना चारामा मोरे जिला हे कांकेर, मुलेश्वर साहू मोरे नाम हे राम। हरि मिलन मोरे राम धुनी मंडली, केकती पारा मोरे गाँव हे राम। हरि मिलन मोरे राम धुनी मंडली, केकती पारा मोरे गाँव हे राम। बेंजो बजइया मोरे बबलू हे भैया, आर्गन हे भैया बबलू हे राम। बेंजो बजइया मोरे बबलू भैया, आर्गन हवे बबलू हे राम। नाले बजइया मोरे राहुल भैया, केकती पारा ओकर गाँव हे राम। नाले बजइया मोरे राहुल भैया, केकती पारा मोरे गाँव हे राम। तबला बजइया मोरे मुकेश भैया, टेढ़े माही भैया गोकुल राम। तबला बजइया मोरे मुकेश भैया, टेढ़े माही भैया गोकुल राम। योगेंद्र साहू मोरे नामे हे भैया, केकती पारा मोरे गाँव हे राम। योगेंद्र साहू मोरे नामे हे भैया, केकती पारा मोरे गाँव हे राम। तरिया के तीर ये दे बरगद के छइहाँ, केकती पारा मोरे गाँव हे राम। तरिया के तीर ये दे बरगद के छइहाँ, केकती पारा मोरे गाँव हे राम। तरिया के तीर ये दे बरगद के छइहाँ, केकती पारा मोरे गाँव हे राम। तरिया के तीर ये दे बरगद के छइहाँ, केकती पारा मोरे गाँव हे राम। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल ग्राम के शीतला मैया की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। बोल संत समाज की जय। हर हर महादेव। हर हर महादेव।